पंजाब जे गवर्नर वॾे वज़ीर परवेज़ इलाही खे डीनोटिफाए करे छॾियो आहे गवर्नर बली रहमान डीनोटिफ़ाए जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो आहे वॾे वज़ीर एडवाइज़ बावजूदु एतमाद जो वोट न वरितो नोटिफिकेशन मूजिब परवेज़ इलाही पंजाब असैम्बली मां अक्सरियत विञाए चुको आहे हाणे परवेज़ इलाही पंजाब जो वॾो वज़ीर नाहे रहियो पंजाब जे गवर्नर पारां जारी नोटिफिकेशन मूजिब पंजाब काबिना ख़तमु कई वञे थी परवेज़ इलाही नऐ وزیر वज़ीर जे अचण ताईं वक़्ती वॾो वज़ीर रहंदो ॿिए पासे गवर्नर पंजाब जे नोटिफिकेशन پرویز परवेज़िलाही लाहौर हाई कोर्ट में पिटीशन दाख़िल कराए छॾी आहे दरख़्वास्त में मौक़फ़ु इख़्तियारु कयो वियो आहे त स्पीकर खे वज़ीर आला जे इतमाद जे, जे वोट लाइ इजलास घुराइण दरख़्वास्त में चयो वियो त جو जो इजलासु पहिरीं खां हली रहियो हुयो उन करे स्पीकर اجلاس इजलास न اجلاس इजलासु न घुराइण ते वॾे वज़ीर ऐं काबीना खे डिनोटिफाए करणु गैर आइनी आहे परवेज़ इलाही पारां दरख़्वास्त में गवर्नर तरफ़ां जारी कयल नोटिफिकेशन काल अदम क़ार ॾियण जी कई वई आहे